अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमारा कार्यक्रम है, कौन सा गाँव में भी आज हमारा कार्यक्रम? आज हमारा कार्यक्रम है देवर बीजा बेमेतरा में। अउ संगवारी हो, अभी हमन चाय पिए बर रुके हन अउ यहाँ से हमारा कार्यक्रम के जर्नी स्टार्ट होथे। आज के सफर के जर्नी है अउ बकायदा हम चाय पियत हन। हाँ। अच्छा, लेकिन भैया निशुल्क के हिसाब से चाय है। वहाँ सबके सब उड़िया ले निशुल्क चाय पिए बर। ये देखो, आज हम लोग फोकट में चाय पिया था, कॉफी वाले ने कॉफी पिया था। अच्छा है, लेकिन टेस्ट अच्छा है। यहाँ राष्ट्रीय गीत देख सकते हो, छत्तीसगढ़ के जो आप अगर एक धार गीत है, वो भी यहाँ पे लिखे गए। बहुत अच्छा माहौल है, माहौलिक प्रस्तुति बहुत अच्छा लगा था। चाय पिए के बाद चाय के साथ कुछ लेना जरूरी है, नमकीन, तीखा, मीठा जैसे भी रहे। तो कल सब अपन अपन तैयारी चलत हे। खजानी बिस्कुट लेते हुए। हाँ। और बहुत ही अच्छा कि यहाँ के वातावरण, इंडियन ऑयल। एला देख के मैं कोई बैठाए के मन करत हे। हाँ। दिला ही करबे का भैया, निर्मोही वाला लगभग ड्रेस ला। अउ संगवारी, हम कार्यक्रम स्थल में पहुंच चुके हैं अउ माता रानी के दर्शन आप मन ला करवात हन। बहुत ही अच्छा माता रानी है। अउ भुवन भाई मन सब पहुंच गए, बड़ ज्यादा लाइट है। अउ ये आज के माता रानी जी हैं। ये बहुत अच्छा माता जी के पंडाल बने, बहुत भव्य पंडाल बने। अउ हमर सब म्यूजिशियन भाई मन चर्चा परिचर्चा में। अउ आप रावण ला देख सकते हो, तीन ठन मुड़ी बाचे छे। बहुत अच्छा दर्शक आई यहाँ पे। ये मैनेजर नाम बस के मैनेजर है, कुछ नहीं करे ना जी, म्यूजिशियन मन घूमते। चलो दे, बेटा लोग एक आदमी। संगवारी, हम स्टेज में बैठ चुके हैं, आप देख सकते हो दर्शक पूरा। करते हुए आज के इस रंगमंच के साथ आप और हम सभी जुड़ते हैं। सर्वश्री दुर्गोत्सव समिति देवर बीजा के तमाम पदाधिकारी, तमाम युवा साथी एवं आप सभी के एक बार जोरदार तालियां। दर्शकों को ढेर सारी शुभकामनाएं और इसी शुभकामनाओं के साथ आज की इस रंगमंच की शुरुआत करते हैं आप। संगवारी हो, फर्स्ट स्टेज हो गई और फर्स्ट में ये वीडियो बनाए के समय नहीं मिला, कंटिन्यू चला, ये कॉमेडी चला। आगा बुलावा दे महाराज, आगे। माहौल बहुत ही अच्छा है। मैं तो का करत हूँ? बहुत ऑडियंस है। तो मैं का करत हूँ, क्या होगा? पाँव परत हूँ महाराज के, पाँव लगी के हो। हाँ, तो पाँव लगी तो मैं तो का लागी रे? वाह रे धमाका। अरे देखो तो आदमी का है। ओम कचकिच कचकिच, ओम कचकिच कचकिच, ओम कचकिच कचकिच, ओम कचकिच कचकिच, कचकिच कचकिच, कचकिच कचकिच। महाराज। अरे, हम पानी का दाल बन गया। कानून की कसम, बात के बात की कसम, मैं तेरा खोपड़ी तोड़ के रे। साले तोरे मुंह के, ये मोर प्राण लेवत हे तो मजाक सुने रे। अरुण पैगंबर के लिखे, ओकर संगीत दिए हुए ये गीत। संगवारी हो, जब भी हम कला जगत में आथन, तो हर गीत में हमर तैयारी रहथे, हर गीत के हम बिल्कुल आश्रय लेथन। लेकिन ये रात्रि भर के जितना प्रस्तुति हे, वो पर तमाम गीत का जो लिखे हे, तमाम गीत के संगीतबद्ध करे हे छत्तीसगढ़ कला जगत के युवा संगीतकार भाई अरुण पैगंबर हमर संग जुड़े। एक बार जोरदार ताली हमर लोकप्रिय नाम पर रांची के गीतकार, संगीतकार भाई अरुण पैगंबर, जेन हमर लोकप्रिय नाम पर राजीव के मुख्य स्वर में आप जम्मो झन जोड़ के रखे, अपन अभिनय कौशल के साथ भी पूरी दक्षता के साथ जोड़ के रखे। बस जोरदार ताली भाई रवि साहू, हमर लोकप्रिय नाम पर राजीव के मुख्य स्वर और हमर अभिनय कौशल में भी आप जम्मो झन जोड़थे। खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय में जेन अभी शास्त्रीय संगीत में एमए के शिक्षा लेथे और हमेशा मुख्य स्वर के रूप में लोकप्रिय राजीव में जेन अगुवाई करथे, नान्हे बहिनी सुधा साहू बर जोरदार ताली के माध्यम से सम्मान। और चलो, फिर से गीत संगीत के क्रम में आप जम्मो झन जोड़ के ले चलथन।